देखो संगवारी हो, ए पास नौ दुर्गा माता रखा हे, सब दर्शन करत हे, महू दर्शन कर डरे हों। अब जाबो हमन घर थोड़ा देर में। नमस्कार अउ जय जोहार, आप जम्मो संगवारी मन ला मैं मनीषा देवांगन स्वागत करत हूँ आप मन के मोर मितानिन चैनल मा। तो संगवारी हो, आज मैं हा आए हूँ अपन दीदी के घर, अपन दीदी के घर आए हूँ। वो दीदी जेला आप मन अभी तक नहीं देखे हो, ममता नाम हरे ओकर, आप मन ला मिलवात हूँ ओकर से। तो ओकर घर आए हूँ संगवारी हो, बिलासपुर में रहिथे। ये देखो, आ गे हूँ, अब मिलत हूँ अपन दीदी से। ये देखो। जय जोहार संगवारी हो। जय जोहार का संगवारी हो। अभी अभी बेटा होए मोर दीदी के, तो अभी थोड़ा हालत बीमार असन दिखत हे, ऑपरेशन में होए तेकर सेती। तो ये देखो, मोर दाई भी आए हे संगवारी हो, और आप मन ला बाबुल भी दिखात हों। एको बार नहीं आए हे संगवारी हो, पहली बार आत हे मोर दीदी हा वीडियो में। बोलिस। अउ ये बाबू, ये देखो बाबू, बोल बाबू, जय जोहार बोल दे। आ जा वीडियो में, आ जा। ये देख, ए हरे बाबू, मोर दीदी के बड़े बेटा, एकर नाम हरे नमन। अउ ए हरे छोटे बेटा, अभी अभी होए संगवारी हो, 20 दिन के बस होए अभी। ये देखो कतना प्यारा हे बाबू हा। अभी एकर नाम नहीं रखा हे। अभी नहीं रखे नाम। नहीं रखा हे ना, कहाँ से निकले हे नाम? अच्छा, दक्ष सोचा संगवारी हो, अब पता नहीं का नाम रखाही। अउ ये हरे मोर जीजा। जय जोहार संगवारी। एक जीजा से तो मिल चुके हो संगवारी हो। अपन नाती ल देख के एकदम खुश हे हमर दाई हा। अउ ये बाबू हा बंदूक चलाए में बिजी हे ना बाबू? वो तो एक भाग। आए रहे हन संगवारी हो सिंगारपुर हमन हा, तो सोचे हन बाबू से मिल लेथन, मतलब छोटे से देखे नहीं रहे हन, तो बिलासपुर भी आ गए, एकदम ज्यादा दूरिया नहीं है। तो ये देखो, देख दे रहे बाबू ला। तो संगवारी हो, मैं अंदर जाके दिखात हूँ आप मन ला। अउ ये साइड सब बैठे हे, ये देखो बाबू हा सो हे अभी, अउ पापा बैठे हे, अउ ये साइड मोर मम्मी बैठे हे, अउ ये दे मोर जीजा हा पा हे बाबू ला। क्या हुआ? अभी बाबू बंदूक पकड़ के घूमत हे। अभी हरे दादी, मोर दीदी के दादी सास हरे। ऊपर, जय जोहार बोल दे दादी, जय जोहार बोल दे। जय जोहार। हमर दाई के सहेली मिल गे ओला। ए हरे नेहा, मोर दीदी के ननंद हरे। जय जोहार बोल दे। जय जोहार। थोड़ा जोर से बोल, सुनाई। जय जोहार संगवारी हो। जय जोहार बोलत हे। अउ ऊपर में अउ हे रूम, किचन, और ये साइड फिर सब बैठे हे। संगवारी हो, ये देखो, ये वाले हमर घर रहिस हे, हमर दाई बतात हे हमर हरे करके। पूरा पेड़ पौधा उगे हे, तेकर नाम से अच्छा से समझ नहीं आथे जगह ह। मोर पापा मन ह खड़े हे, जात हे, हमन ह देवता रूम जाबो। और पहली तो मोर दादा ह गांव में ही रहत रहिस हे। ये देखो, दिखात हो आप मन ला देवता रूम केती बर हे तेला। मोर वीडियो में बने रहू लास्ट तक। चैनल में नवा हो तो चैनल सब्सक्राइब करे बर बिल्कुल भी मत। ए साइड खेत खार हे संगवारी हो। पहली तो राहत रहिस त रहिस हे घर दुआर हा, लेकिन अभी नहीं हे। अभी सबके सब शहर में बस गए हे, तेकर नाम से यहाँ जाबो हमन हा, यही हेबे हमर देवता हा। अंदर में जाबो संगवारी हो। ये देखो। दुलौरी तुम्हार घर कोती आथे नहीं वो? आथे, शाम के आथे, रोज आथे। गोठियात हे मोर दाई हा। अब हमन देवता के पाँव पर डरेन। ये देखो, हमर दाई अपन देवता के पाँव पर डरिस। पाँव परे ल तो आए हन वो। पाँव परे बर आए। दर्शन करे बर आए हन। दर्शन करे बर आए रहे हन संगवारी हो। अब वापस जात हन। हाँ। तो चलो, अब वापस चलथन हमन हा। अब हमन अपन बुआ घर जात हन। पहली तोर घर रहिस ना? हाँ, हाँ। त का का रहिस बता? का का रहिस हे? हाँ। मांगा वांगा रहिस नहीं? हाँ, मांगा बीनत रहिस हे। चारों झन भाई के मांगा रहिस हे। त कदे में रहिस हे? कोन मेर रहिस हे? अभी कोन जगह रहिस? अपन अपन पाटक घर में मांगा गड़ियाय रहिस हे। अच्छा। चारों भाई अलग अलग। अउ दरवाजा कोन जग रहिस बता? यही मन में रहिस हो, ये दे, ये दे। अउ वो दे कर रहिस, दे। कोन जग रहिस हे? यही कर बीच में रहिस दरवाजा। एकरा दरवाजा रहिस कहा संगवारी हो। दरवाजा रहिस एकर। अब घर पूरा टूट चुके हे, खाली जगह बस बचे हे। तो मोर पापा यहाँ रहे हे कि नहीं पूछ। ते रहे रहेस कि नहीं पापा? मैं, हाँ, मैं नहीं जाऊँ, मैं भिलाई भी मोर जना में आवन गर्मी छुट्टी में अउ घूमे उमे बर। हाँ, त बड़े बड़े दादा रहा तेर मांगा भी नहीं करा। हमर पापा नहीं रहे हे गांव में, तभे हमन नहीं आए हन संगवारी हो। संतोष अउ सिंगारपुर में होइस हे। हाँ, सब अलग अलग जगह होए कहाथे। अउ मोर मम्मी भी शादी होके यहाँ नहीं आए हे, वो भिलाई गे रहिस हे। ये देखो, एक बार आप मन ला अच्छा से दिखा देथों। यही रहिस हे हमर घर। मैं तो नहीं देखे हूँ संगवारी हो। अब जात हन हमन हा। नहीं जाना है, संतोष नहीं जाते हैं, कहीं का। भाई दादा खत्म हो गए भाई, ये तो अब हमन जात हन बुआ के घर। सिंगम है। देवता पाँव पर डरेन तो अब बुआ के घर जात हन संगवारी हो। दिखाथों अपन बुआ के घर ला। ये देखो संगवारी हो, यहाँ से दरवाजा हे, यहाँ से हमन अंदर जाबो। देखो, अउ थोड़ा दूर जाके दिखाथों। अउ ये भी हरे, ये शटर यहाँ तक हे पूरा घर हा। ये देखो, दो मंजिल के हे ना संगवारी हो, तो मोर हाथ पूरा नहीं है, दिखत नहीं है। यहाँ से अंदर जाबो हमन हा, दिखाथों। चल दाई, अंदर में बैठबे, जा कार बैठ गे हस। चल, देखो अंदर जात हे हमर दाई, अपन बेटी के घर जात हे। अपन बेटी के घर जाके भारी खुश हे हमर दाई ह। देखो संगवारी हो, दिखाथों अपन लोग अंदर जाके। ये हरे परछी संगवारी हो, परछी में बैठ गए मोर फूफा हरे हा। अउ बुआ तो गाँव गे हे। ये देखो मोर फूफा से मिलो आप मन हा। जय जोहार बोल दे फूफा। जय जोहार। जय जोहार बोलत हे। अउ ये दे, एहा खेलत हे। चप्पल। आजा, आजा, आजा बेबी, इधर आजा। अउ आप मन ला दिखाथों संगवारी हो। ये देखो, पठउआ वाले घर। ले फूफा, अंदर ला खोल। हाँ? ऐसा ईंटा मन रखा हे। पहली यही में रहत रहिस हे। पुराना घर उनका। पुराना घर हरे। अउ ये अंदर रूम हरे। ऐसी रखा हे, ये हरे पठउआ। पठउआ में का का रखत रहे हो फूफा? अरे धान वान सब धरत हे, धान वान। धान वान धरत रहिस हे पठउआ, पहली धान धरे बर रखत रहिस हे, लेकिन अब के जमाना में तो ऐसी घर देखे ला नहीं मिले। तो आप मन ला कैसे लगिस पठउआ वाले घर, कमेंट करके जरूर बताहू। अउ आप मन ला दिखाथों संगवारी हो मैं, हाँ। ये देखो संगवारी हो, आप मन ला अपने पुराना घर ला भी दिखा देव। ये भी पुराना हरे, डबल मंजिल वाले। अउ नया ये साइड बनाए रहिस हे तेन हरे। ये साइड पहले पूरा खाली रहिस हे, बाड़ी रहिस हे, तेन ला बना डरे हे। ये पास अउ सीढ़ी हे। अउ अंदर आप मन ला जाके दिखाथों, मोर भाभी ला दिखाथों, आप मन ला मोर भाभी से मिलवाथों। अउ ये साइड बाड़ी हे संगवारी हो, ये देखो, दूर से ही आप मन ला मैं दिखा देना चाहत हूँ बाड़ी ला। खेत खार हे एती बर, अउ एहा मीठा पत्ती के पेड़ हरे। गांव के माहौल ऐसी अच्छा लगथे। ए साइड दाई बैठे हे बेबी ला धरे हुए, और ए साइड अउ रूम हे, देख सकथो आप मन ह, मोर भाभी ह खाना बनात हे। ये देखो, मिलो मोर भाभी से। जय जोहार बोल दे भाभी। जय जोहार संगवारी। का बनात हस? मैं आलू चना सब्जी बनात हूँ। अच्छा, खाना भी बनाना चालू कर डरेस? नहीं, सब्जी बस बनाऊँ। अच्छा, हाँ, सब्जी बनात हे अभी। नाश्ता बन गे हे संगवारी हो, नाश्ता करबो, फिर हमन अउ जाबो। अउ कहाँ जाबो, तेला आप मन ला पता चल जाही। और दिखात हूँ आप मन ला, ये हरे किचन संगवारी हो। मोर भैया हा उपास हे तो पूजा करत हे, दिखात हूँ आप मन ला। 1,73,000 हो गए। ये देखो पूजा करत हे, हाय करत हे। जय माता दी। अउ बेबी ह एती तेती घूमत हे, खेलत हे, ताऊ झाऊ करत हे। देखो या ताऊ झाऊ कर रही है बेबी। हाँ, ताऊ झाऊ करत हे, देखो ताऊ झाऊ बोलत हे। आजा बेबी, घूमू जाएंगे, चल आजा। खड़ा हो गए, खेलत हे सुबह से उठ के। आजा, नहीं आएगी? हाँ, अब छत ला दिखात हूँ संगवारी हो। नीचे एक तो पूरा दिखा दे रहे हो छत में का का रखा है। ये देखो संगवारी हो छत के रूम, ये पास तो कुछ नहीं रखा है। अउ ये साइड देखथो, दरवाजा बंद है, खुलत नहीं है। ये देखो संगवारी हो, यहाँ से मस्त हवा ले सकथन हमन हा। अउ छानही वाले घर देखे ल मिलत आप मन ला। ये देखो, ऐसी अचानक आना होइस संगवारी हो, तो आ गेन ये देखो। अउ आप मन ला कैसे लगिस हे मोर बुआ के घर, कमेंट करके जरूर बताहू। मैं अभी छत में हूँ संगवारी हो, ये देखो वो साइड भी घर है। तो अब हमन जावत हन संगवारी हो, हरे मोर भाभी, बाय कर दे बेबी, बाय। हाँ, अब हाँ, टाटा करत हे, जात हन त। हाँ, बाय बाय, हाँ, बाय। तो संगवारी हो, अब हमन जात हन, तो चलथन, तो एकर साथ में वीडियो ला लास्ट करथों। जय जोहार, जय छत्तीसगढ़।